यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। चोरी से डीजे लगवाई मूर्ति ले आई कुम्हारवा से चुपे चोरी से डीजे लगवाई मूर्ति ले आई कुम्हारवा से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से परदेसी सैया घरे नइले सुना पूजा कराई बा पंडित से। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 700।